जी नमस्कार, अंतरा दी डोगरी पाठशाला च तुं'दा सारें दा मता मता स्वागत ऐ। दोस्तो, डुग्गर प्रदेश बिच केई निक्के ते बड्डे दरेआ बगदे न, जिं'दे बिच्चा इक ऐ चंद्रभागा दरेआ। इसदा दूआ नांऽ चन्हां बी ऐ। चन्हां दरेआ अपना इक खास म्हत्तव रखदा ऐ डुग्गर प्रदेश बिच। एह्दी निकासी नाले दे तौर उप्पर होंदी ऐ। सैकड़ां किलोमीटर सफर तैऽ करियै एह्दे बिच केई निक्कियां बड्डियां नदियां आइयै मिलदियां न ते एह्दा बित्त जेह्ड़ा ऐ ओह् बड्डा होई जंदा ऐ और इक बड्डे दरेआ दे रूप बिच एह्दी शान जेह्ड़ी ऐ, डुग्गर प्रदेश दी शान बधांदी ऐ। चंद्रभागा नांऽ जेह्ड़ा दो शब्दें गी मलाइयै बने दा ऐ, चंद्र ते भागा। एह् दो दरेआ न, इक चंद्र दरेआ ऐ, इक भागा दरेआ ऐ। चंद्र दा उद्गम स्थान दी अगर अस गल्ल करचै तां एह् स्थान कुल्लू घाटी दा इक दूर दरेड़ा जेहा लाका ऐ, जिसदा अजें तक नांऽ बी नेईं रक्खे दा ऐ। और इसदे जेल्लै एह् बगना शुरू होंदा, एह्दे रस्ते बिच केई खड्डां, खंडोलू, निक्के मुट्टे नाले आइयै एह्दे बिच मिलदे न ते केई थाह्रें पर एह् बड़ी तंग घाटियें परा गुजरदा ऐ, जित्थुआं इसी लंघना बी मुश्कल होई जंदा। उत्थै एह्दा इन्ना प्रवाह् तेज होई जंदा कि एह्दे रस्ते बिच जेह्ड़ी बी चीज आंदी ऐ, उसी एह् अपने कन्नै रोढ़ियै लेई जंदा ऐ। हून अस गल्ल करचै अगर चन्हां दी, ते एह्दी भूगोलक जेह्ड़ी म्हत्ता ऐ, एह्दी रैह्त बैह्त ऐ, एह्दी संस्कृति ऐ, ओह् बड़ी गै मौलक ऐ, बड़ी गै टकोह्दी ऐ। चन्हां जेह्ड़ा दरेआ ऐ, एह् केई लाकें बिच्चा होइयै गुजरदा ऐ, जिं'दे बिच्चा खोखसर, सीसू, गोंडला, टांडी, पाडर, रामबन ते अखनूर ते सलाल लाके न, जेह्ड़े कि अपना इक बड़ा गै इतिहासिक म्हत्तव रखदे न। इसदे कन्नै कन्नै अपनी इक खास विशेशता ओह् डुग्गर प्रदेश बिच रखदे न। हून अस अगर गल्ल करचै खोखसर दी, एह् बड़ा गै इक रक्कड़ जेहा लाका ऐ ते एह् बिल्कुल गै इ'यां समझो सर्द खाने आंगर ऐ। एह्दे च कोई, इत्थै दूर दूर तक कोई प्राणी निं लभदे, कोई रुक्ख बूह्टे निं लभदे। बर्फ दे बड्डे बड्डे तोदे न जेह्ड़े उप्परा रुलकियै दरेआ च पौंदे न ते दरेआ गी बिल्कुल ठंडा ठार करी ओड़दे न। हून अस गल्ल करचै अगर सीसू दी, तां एह् उसदे अपोजिट ऐ बिल्कुल, सब्ज ते रौंसली घाटी ऐ। इत्थें दे लोक बड़े गै नित्त नियमी ते पूजा पाठी न। अपने देव देवतें दी पूजा पाठ दे कन्नै कन्नै एह् लोक दरेआ दी बी बड़ी पूजा करदे न। दरेआ च जेह्ड़े फुल्ल समर्पित करदे न, ओह् जेल्लै लैह्रें कन्नै बगियै साइड उप्पर कंढे उप्पर आई जंदे न ते उ'नें फुल्लें गी ओह् दोबारा ग्रैह्ण करी लैंदे ते उ'नें फुल्लें गी ओह् इक प्रसाद रूप बिच बड़ा इंपार्टैंस दिंदे न और प्रसाद रूप बिच लेइयै अपने घरै गी लेई जंदे न। हून अस गल्ल करचै अगर गोंडल, ते एह् ग्रांऽ जेह्ड़ा ऐ, इत्थें दे बड़े विशेष रूप कन्नै बने दे मकान न, जेह्ड़े कि दिक्खने आह्ले गी अपने आस्सै खिचदे न। इं'दी मकानें दी जेह्ड़ी ढालमां छत्त ऐ, ओह् बड़ी गै खूबसूरत लगदी ऐ ते हर कोई जेह्ड़ा इ'नेंगी दिखदा ऐ ते इं'दा गै होइयै रेही जंदा ऐ। इन्नी शैल खूबसूरत एह् ग्रांऽ ऐ। फिर टांडी नांऽ दे थाह्रै पर भागा नांऽ दा इक होर दरेआ चंद्र कन्नै आइयै रलदा ऐ ते एह्दी शान गी होर बधांदा ऐ। फिर इ'यां गै दरेआ जेल्लै पुज्जी गेआ पाडर, पाडर पुज्जियै एह् दरेआ जम्मू कश्मीर बिच प्रवेश करदा ऐ। पाडर लाके दी अपनी इक म्हत्ता ऐ। इत्थें दे पुल जेह्ड़े बिल्कुल झूलदे झूलदे न, उं'दे उप्परा लंघना आम आदमी आस्तै बड़ा मुश्कल कम्म ऐ, बड़ा एक्सपीरियंस चाहिदा उं'दे उप्परा टप्पने दा, की के उत्थै लकड़ी दे काऊ ते बैंत दे बने दे पुल न, जेह्ड़े कि मजबूती ते बड़ी रखदे न, पर जेल्लै चलो ते इ'यां इ'यां झूले मारदे न, थोह्ड़ा हारा डर लगदा ऐ। फिर इ'यां गै सलाल बिच होंदा होई एह् दरेआ जेह्ड़ा सिंगी पाल प्हाड़ें दा मोड़ कट्टियै त्रिकुटा पर्वत दे पिच्छुआं दा इस लाके च आई पुजदा ऐ। सलाल परियोजना जेह्ड़ी ऐ भारत दी बड्डियें परियोजनाएं चा इक ऐ। इ'यां गै एह् जेल्लै रियासी दियें प्हाड़ियें चा निकलदे होई चन्हां दरेआ मदानी इलाके च पुजदा ऐ। इस इलाके च अखनूर नांऽ दा इक ऐतिहासिक नगर दे तौर उप्पर बड़ा प्रसिद्ध ऐ, एह्दी अपनी म्हत्ता ऐ। इत्थें गै दरेआ दे खब्बे कंढेआ रणवीर नैह्र ते थोह्ड़ी ख'ल्ला दा प्रताप नैह्र निकलदी ऐ। एह् दरेआ पाडर थमां अखनूर तक्कर लकड़ी दी ढलोआई बी करदा ऐ और इस कम्म बिच सरकार दा जेह्ड़ा खर्चा आना होंदा लकड़ी दी ढलोआई दा, ओह् बड़ा सारा खर्चा बचाइयै सरकारी खजाने बिच एह् बाद्धा बी करदा ऐ। किश दूर जाने दे बाद चन्हां दरेआ पाकिस्तान दे कब्जे हैठ पंजाब दे लाके च दाखल होई जंदा ऐ ते ख'ल्ल जाने परैंत इस दरेआ च मनावर तवी ते जम्मू तवी बी आइयै रलदियां न। एह् ही साढ़ी गल्लबात चंद्रभागा दरेआ उप्पर। मिगी मेद ऐ कि तुसेंगी मेरी एह् जानकारी देना, एह् पाठशाला पसंद आई होग। अगले हफ्तै में होर कोई किश नमां सब्जैक्ट लेइयै हाजर होगी। उसलै तक मिगी इजाज़त देओ। धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया।